ये तावली तावली काट ले। के माँ बताण लागी इसका गेल है? मन्ने तो मुश्किल दिखे, न्यू थोड़ी कट्या करे। तो और क्यूकर कटेगी? काटेगी जिद कटेगी, आता है। निरा पाणी ए पड़्या है। पाणी पड़्या है तो फेर के बात होगी? गला सा तू, माटी की बण रही सै। इसी दांती ल्याई, ला पकड़ ले फेर इब। पूरा ना होगी, पकड़ा दे ने। अर तावली तावली काट ले, डोला पै धर आऊं मैं भाज भाज की, रोटी हो जा तैयार। देख इसका मैं घेर सब उठी के काम देख ले इसके। माँ, काट दियो, थोड़ी है के। क्या था, खांदी कोनी, थोड़ी सै के, खांदी आनी नहीं कोनी का, थोड़ा खा लूंगी। जी सा बणे नी माँ, करण लाग रही हूँ, नाटी तो कोनी होगी तमने? नाट तो जा तू, इस ढूंढ में कोनी रहणा तने। ठीक सै भी माँ। ले भी मन्ने पकड़ा दे, उड़ै धर आऊं डोला पे, पाणी में गेरण लाग रही सै। माँ जी, का लक्षण कोनी। पाणी है तो पाणी में ही गेरूंगी। ले। छोड़ दे अर काट ले तावली तावली, मैं धर आऊं डोला पे। ए भगवान, देख कितना बरस लिया, फिर भी भभकी इतनी है। आए, शर्म तो कोनी आंदी होगी जमाए। के कर दिया मन्ने? तो इस खूसड़न लेके कदे न्यू अर कदे न्यू बांगे चुंगे मुंह बनाण लाग रही, हैं? रुपये लगा रखे हैं। तन्ने ब्याह के ल्याए ने 10 लाख रुपये लाग रहे सै, अर थोड़ी बहुत शर्म हो ना तो पाछा ने भी देख लिया कर, तेरा सुसरा भी एड़े लाग रहा सै। जब मन्ने देखण गए ने, सब तै पहला बाबू कह था कि बेटी चाल के दिखा, बोल के दिखा। अरे इब शर्म ना आंदी इसने, इब किसका होला करूं मैं इस आगे? घणी फालतू बोलण की तो जरूरत नहीं है ना, इस पाणी में ही चला दूंगी। अरे यो खूसड़ा तो मन्ने दे दे, जाके ना ज्वार कटवा ले। मेरे पे ना काटी जा ज्वार, देखी कितना काला पाणी है, इसमें बड़ूंगी मैं? कद्दे भी ना बड़ूं। क्यों, नाज कोनी खांदी तू? फेर खाऊं तो, मेरे बाप ने इतना धन दे रख्या है, आगे समझ, इस काले पाणी में बड़ूंगी मैं। थारी औकात से बड़न की, मेरी औकात कोनी। अच्छा, औकात बताओगी तू इब हमने, म्हारी के सै? क्यों जिद्दण लाग रही है इसके गेले? मैं आपे काट तू तो रहण दे, तू ही सिखावे इसने। आगी समझ? ओड़े देखूं थी मैं क्यूकर कान भरण लाग रही थी इसके। किमे कोनी कहंदी बेबे, तेरी सोच का फर्क है। सोच का फर्क है, सोच का फर्क है, रहण दे तू तो, बोले मत। हाँ, तू बता। ना, शर्म तो तन्ने आणी चाहिए, अपने तै बड्डी ने उसने समझाण लाग रही, उसने मैं कह सकूं हूँ तो नहीं, फालतू नहीं बोल जाएगी। एक तो आंगली करके बात मत करे, आगी समझ? आ रही है मेरे तो समझ में, तू सोच ले, इस ढूंढ में रहणा ने तो काम करया कर आगे की। मैं तो इसे में रहूंगी, तू तेरी सोच लिए। तो न्यू तो कोनी रहण दूं मैं तन्ने, अब तू ठाली बैठ के खाए जागी अर गिरकाए जागी, काम तो बराबर का करणा पड़ेगा। देख, रांड के जलूस कढवाण लाग रही सै कि मैं तो यो राम गेली पड़ लिया, सारा नुकसान हो गया, अर या कोनी डटे। एक बे कहवा चाहे 100 बे कहवा, मेरे पे ना बणे काम, मैं कर सकूं सिर्फ रोटी सब्जी का काम, वो थारा करे राख्या है, मेरे गेल माथा मत मारे। अच्छा, माथा भी मैं मारूं सूं, या बात तेरा बाप ताई कहवे रे, के तो नौकरी आला का ब्याह रे, अर जित तो आया ना देखण ने, अरे डोगे मार मार के किल्ले गिणा था, कै किल्ले सै, किल्ल्यां का ब्याही थी, अर किल्ल्यां में जो निपजेगा ना, वो तो काटणा पड़ेगा, वो चाहे काला पाणी हो, अर चाहे वो पीला पाणी हो। तेरे ते मैंने बता दी है, मैं ना काटूं तो ना काटूं मैं। क्यों जूत बजा रख्या सै, हैं? अच्छा, जूत भी मन्ने ही बजा रख्या सै, हैं? माणस तू भी मन्ने कही जा, इब आसान ना कही है किमे भी। अरे रांड न्यू तो शर्मा ले, चारूं कानी लोग देखण, सारा दंगा लड़वाएगी तमी। बाबू, एक बात बता, जिब मेरा खेत में किमे काम ही कोनी था, क्यों लेके आई थी मन्ने? जब मैं घर का काम ना कर लूं, अरे चाल तू खेत में चाल, खेत में चाल। ओहो, घर ने तो घणी ने तै तोड़ दे सै, सारा धंधा तो या फूकै सै। ए माँ, झूठ कम बोल ले, सारा बेरा है तू कितनी झूठ बोले, कितनी ना बोलती। बेबे, कौन सी झूठ बोलगी माँ? सही तो कह। देख ले बाबू नी कितनी जबान चाल है दोनों की। देख लिए मैं तमने सारयां ने। अरे जुआर काट दिया नी थारा, इतना जूत बाजे सै। तड़के या बाड़ी भी चुगणी सै, यो राम थोड़ा सा खुल्या सै, ये चुग लियोगे ठीक सै, नहीं खराब हो जाएगी। मन्ने समझा दे, सारी उम्र हो गई इन खेतां में पां पड़वाए सै मन्ने तो, इसने ना कहिए। परेशान करे के? काम तो करना पड़ेगा, खावे कोनी है। तो या बात तेरे पर भी लागू हो सै, तू मन्ने समझाओगी? मैं सारा काम घर का करण लाग रही हूँ, मेरे गेल जिदे मत माँ। अरे तो ठीक सै, एक जणी तो गरीब ही चाहिए काम करण, या घर का कर लेगी, खेत का तम ही फूक ल्यो। अच्छा, जिद्दे तो न्यू कहो था के, अक मेरा दोस्त सै, उसकी छोरी सै, न्यू मेर लेगा के इसकी, न्यू सिर पर बैठाओगा के इसने? और मेरी बात सुन ले, मैं काम का हाथ नहीं लगाऊंगी। दाऊं जलूस काढेगी, मानना तो कोनी, या बात तो मेरे भी जचगी। अरे पड़ोसियां तो सारा न बेरा है अपने, अरे खेत में और बेरा पड़वा दे सब लोगां तू। ठीक सै, जै या बात सै ने, तो मैं भी आज पाछे खेत में पां टेक दूं, तो मैं भी अपने माँ बाप की औलाद नहीं? अरे ठीक सै, रोला तो ना करे करे, कम तै कम अन राम इतना खराबा कर दिया, मैं तो न्यू सोच लूंगा थोड़ा और कर दिया था, दिहाड़ी लगा लूंगा। ए, आपां खेत में तो आए रहे हैं, एक रील बना दे मेरी। अच्छा, टेढ़ा रास्ता सै भाई। बना दे ना। झंझट में फंस गए। घर तो केस है, महाभारत होगी। हैं? न्यू देख ले, लोग देखण लाग रहे हैं, तू उरा रील बनावेगी, सारी ज्वार काटणी रह रही है, मैं तो ज्वार काटूं। घणी शिक्षा मत देवे, बेरा मन्ने तू किसी से किसी एक नहीं, घणी गुलाम ना बनूं मैं, तू होगी गुलाम। के करण लाग रही है? आए बेबे, ठीक सै? हाँ, ठीक। और घर परिवार ठीक सै अपने? सब बढ़िया, तू बता। ठीक सां बेबे जमा ए। पर खेत कानी के लेण गई थी? ए, न्यू ही चली गई थी, तन्ने बेरा मेरी सासू का, लेगी वा। हाय बेबे, कोई ना, खेत में भी आ जाया कर, अर आई हुई इस बहाने भी फेट जाया कर। ए, मैं तो आऊली, आगे तो मैं ना आऊं, और मैं तो एक बार में दुखी होगी। और तू नू बता, तू किस तरह रहवे है उरे? बेबे, जब मकान ने खेत में बना दिया, तो उरे रहना पड़ेगा। गाम में किसके जाके बड़ां? ए, ठीक सै, तू काढ ले झाड़ू, इतनी गर्मी हो रही है, मेरे पे तो खड़ा ना रह जा, मैं चालू हूँ। ठीक सै बेबे। माँ, ले चा। कोनी पीणी मन्ने। क्यां तै कोनी पीणी? अर मन्ने क्यों, छोटी छोटी बातां पर नाराज ना होया कर, पी ले चा। अच्छा, ये छोटी छोटी बात सै, हैं? काल की आयोड़ी माजना मार दे मेरा जिद की जिद। के बात होगी? नई नई है, आराम आराम तै सारा काम समझ आ जाएगा उसते। कद आ जाएगा? मैं मर जाऊंगी जब। गुड़ बच रह गया अपना। के करेगा गुड़ का? माँ, या पाँच से चार दिन की ब्याई सै, दे देंगे को गुड़ की डली। पाँच चार दिन की ब्याई? और मैं तन्ने नाटी थी, फिर खुट्टा गाड़ दिया के? ल्या ल्या के आड़े लंगार बांधण लाग रहा। कौन करेगा इनका काम भाई? करे कौन गा माँ, आपां ने करना है काम तो। कोई बात कोनी स्याणा, बच रहा है गुड़ तो। एक बात बताऊं के, 1.5 लाख रुपया की म्हैस है, 15 दिन में जे दूध तो चाल पड़ी तो, नहीं तो 90 में तो टोटा ही कोनी। हाँ, तू फायदा देखी जा, अर ये भरी थाली का ठोकर मारण लाग रही। अर ना, तू नू बता, कितना काम कर लेगी तू? देखी थी मन्ने काम करदी, जुआर इस तरह काटण लाग रही है, जणो सु दाती कर जुआर का दोनों का दर्द हो सै। माँ, जी सा बणे, करण तो लाग रही हूँ तेरे गेले गेले, नाटदी तो कोनी कोई काम ने। इस तै बढ़िया तो नाटे जाया करो, कम तै कम भरोसा तो कोनी रहो आदमी। प्लास्टिक की बन रही है के तू? इन हाथां ने बड़े तेज चला लिया करे, थारा घर ने भी तो करया ही कर दी। देख लियो, माँ बेटा काम करदे करदे भी कोनी जीण दे, सारां पे एक सा काम कोनी बणे। क्यों? जीणे तेरे घेटी में गूठा दे दिया हमने माँ बेटियां ने। और मेरी बात सुन ले रे टिंगरे, मेरे पे कोनी धंधा बणे, ये लंगार ने सारे ने बेच दे। और दूसरी बात, वो इतनी पढ़ी लिखी बहू जरूरी थी लेणी, हैं? काम का हाथ कोनी लगावे, के कहवे, मैं नौकरी लागूंगी। कद लागेगी वा? बूढ़ी हो जाएगी, कोना लागे। वो कह्या करे ने, नीत गैल बरकत होया करे सै, उसकी नीत तो साबत सै कोन्या। माँ, अच्छी बात है, पढ़ी लिखी है, नौकरी लाग जाएगी, घर ने रुपया आए करेंगे, जरूरी आपां ने खेतां में पागल होणा। तो सुन ले, अच्छा। ओ बना दूंगा तन्ने मजिस्ट्रेट मैं। तू एक काम कर, घेर कानी हो ले, पहला तो गुड़ दे दिए उसने और फिर प्या दिए पानी। थम व्यापारी तो जरूर बन गए, फिर ज्ञान कोनी, पहले पानी पियाया करे, फिर गुड़ दिया करे। ओहो, संस्कार तेरे, कितनी अच्छी अच्छी बात करे। ले, इस काम ने भी अच्छा कर लिया करो। संस्कार तो अच्छे है। मेरी माँ ने एक ही शिक्षा दी थी कि तेरी सासू जो भी काम कह नी, नीची नाड़ करके सारा कर लिए। जे कुआं में पड़ने की भी कह दे नी, तो कुआं में भी पड़ जिए। नाटूं कोनी गी माँ, कह के देख एक बार। ए, मन्ने किते कुआं में गेरनी ना, बस यो धंधा ही फूक लिया करो घर का, और थोड़ी शिक्षा उसने भी दे दिया करे। वा मानदी तो कोनी, सामने तो जवाब देवे, के कह दूं उसने? रहण दे, या इसी शिक्षा मंत्री बनेगी। चल, आगे नो ले आऊंगे रे मैं। माँ, चा ठंडी होगी। ले जा इसने, ठंडी होगी। न्यू कहूँ, यो घेर आला मीटर पाटेगा? क्यों? बिल तो कोनी भर रख्या, क्यों करण लाग रही? तो बिल भी भरण मैं जांगी बे। बाबू तो ये कही थी, न्यू कहा मेरी तो उसका गेला जाण पिछाण सै, इतना दे रख्या, यो छूट आ रही है, छूट आओगी जिद्दे भर देंगे। वा कोनी आंदी 6 साल भी। यो माणस भी जमा बिघन की जड़ सै, हैं? बात कर लिए। पूछूंगी उसने, पूछूंगी। ले फिर घेर में मैं जा आऊं एक बै, तू कर ले आराम, रोटी टुक्का खा ले। रोटी टुक्का देने वाला कौन रह गया? घाल के खा ले आपे। आ गए आप? आ तो गया। तू उरे कुकर जची बैठी है, ना बारणा दिख्या मन्ने कोई। जा रहे होंगे किते हांडण, यो एक काम है, और किमे काम है उनने? सारे के सारे एक से इस घर में, कोई सा भी कम कोनी। हांडण नै उरे पार्क बणा राख्या है, बकवास लाग रही करण। पार्क तै कम भी ना है। कोई दूसरी कुण में चुगली करेगा, कोई दूसरी कुण में चुगली करेगा, सब दिन चुगली पिटे ही एक दूसरे की। कौन किसकी चुगली पिट्टै है? किसनै बका रखी है तू? माँ नै तो पूरे गाम का ठेका ठा राख्या है कि उसकी भी चुगली मन्नै करनी, उसकी मन्नै चुगली करनी, सारे काम माँ नै करना है। अर वा है तेरी भाभी, उसनै क्यां का लखण ही कोनी। अच्छा, उसनै आज ताईं लखण ही कोनी आया है? कित है लखण? जै लखण हो तो कोई से काम नै तो नाटै, सारे काम नै हाँ भर देगी, यो भी मैं कर दूंगी, यो भी मैं कर दूंगी, उसे बात पे जूत बाजै है, फिर माँ मन्नै सुणावै है। फिर एक बात बता तू मन्नै, सारे कामां की वा हाँ भरण लाग रही, एक आधा की तू हाँ भर लिया करै। जो काम मेरे पे बणै है, वो तो मैं कर ए देऊँ हूँ। अर इब न्यू तो है कोनी कि खेतां में जाके जवार काटूंगी, मेरे बस की तो सै ना, कदे घर नै ना काटी तो उरे किस तरह काट लूंगी? देख, वो अपणा कर्म सै, अर आपां नै करणा पड़ेगा। जद आपां जमींदार हां तो खेत का काम भी करणा पड़ेगा। अर इतना ए काम करै है ना, तो एक गिलास पाणी प्या दे जा। ल्या रखा है पाणी, मेरी बात सुण लो, जब जाओगे तो एकले कोन जाओ, मन्नै गेल लेके चालोगे, मैं ना रहूं इस घर में एकली। अरे तन्नै कित लेके जाऊं मैं? मन्नै ना बेरा कित्ते लेके चालो चाहे, जै रहोगे तो आप भी उरे रहोगे, फिर सुणियो उनके वचन के के कह हैं। ठीक सै तो, या ए बात है तो मैं आज ए नौकरी छोड़ूं हूँ अर जमींदारा करया करांगे। तू भी खेत में चालिए अर मैं भी। नौकरी छोड़ण नै तैयार हो गए, न्यू ना कहंदे तन्नै गेल ले चालूंगा। मेरे गेल्यां फालतू माथा मत मारै, ओड़ै तेरे बाप नै कोठी बणा के कोनी दे राखी मेरे ती। मन्नै खुद नै तो रहण का ठिकाणा कोनी, 12,000 रुपये मिलै हैं, उनमें किराए का कमरा ले ल्यूं ओड़ै। तो पहले क्यों सपने दिखाओ थे? मैं तो नौकरी लाग रहा हूँ, 12-13 हजार रुपये कमाऊं हूँ, घर नै 1 रुपया कोन देऊँ, तेरे खर्चे ठाऊंगा। इब कित गए वे सपने? तो ओड़ै जाके खर्चे ठाए जांगे, उरे रह के कर ले किमे करणा है तो। देख राखे हैं, पहलां हाँ क्यों भरी थी कि तन्नै गेल राखूंगा, तन्नै उरे दुखी ना होण दूं, इब कित गए वे सपने? ब्याह तो तेरे घर क्यां नै भी बेरा नी के के भरी थी, वे सारी पूरी कर दी के? ब्याह के सारे गीत साची कोनी होया करदे। मेरे घर के मैं सारी पूरी कर राखी है, मेरे घर के तो ही मजा आवे वे। मैं न्यू कहूँ हूँ, तेरे बाप नै तो न्यू भी कही थी, अक मेरी बेटी कै तो मुंह में जुबान कोनी। अर इब तेरी जुबान नी चली, कोनी डरदी, टटेरी सी। अर तेरे बाप नै पूछ फोन करके, मेरी 8,000 की नौकरी पे ब्याही थी, अक उन 8 किल्ल्यां पे। अर उन 8 किल्ल्यां में बेरा के है, पाणी खड़्या है, अर उस पाणी में फसल खड़ी है, वा चुगणी भी पड़ेगी, काटणी भी पड़ेगी, अर सारे काम करणे पड़ेंगे। मेरे पे ना काटी जा, काटो अपणे कुणबा। तू कोन करै? ना करूं। पक्की बात सै या? कत्ती पक्की बात है, लिखवा ले जी। ठीक सै, तू बैठ उरै आराम तै जच की। उरे बैठूंगी। हाँ, तेरा तो जाब्ता मैं आपे कर दूंगा। के जाब्ता कर देगा तू? करूं मेरे बाबू धोरै फोन ए? अरे तू तेरे बाबू धोरै फोन करै, अर तेरे पै ना होंदा तो मैं करूंगा। सोच लिए अपणा हिसाब है, तेरे हाड्डां नै तोड़ेगा फिर, कद राजी हो रहे हो? इसका भी ना काम बणा ए कोनी भाई, इन डांगरां के पाछै पाछै हांडी जाओगी। के हो गया? अरे वो चार लुगाई सारा घर का काम धंधा करके ना ओड़ै खेत में जा ली, अर तू जाणे कोन लाग री, कुकर काम चाल लगायो? एक बात बता, घर का काम तो करदी होगी, न्यू तो है कोनी ठाली बैठी हो। यार एक बात बता दे, तो 4 बजे ही पड़ जांदा। 4 बजे? तो और कहीं तो सारा दिन न्यू हागा मूती करी जांगी, इनके पाछे रही जाएगी तू तसला लेके ना। देख स्याणा, डांगर बांध राखे नी, तो गोबर भी गेरना पड़ेगा, नीरनी भी पड़ेगी, दूध भी काढ़ना पड़ेगा, टेम तो लागेगा, नी बेच दे इनने। इब सै काम की टेम है, 4 बजे उठे पैर पड़ेगी, तू उठा 6 बजे, न्यू काम चालै कोनी, डांगरां नै बेच दे, को बात सै या? एक काम न करण खातर दूसरे नै खत्म कर द्यो, हैं? डांगर बेच द्यो, खेत संभाला जागा। अरे कौन कह 6 बजे उठूं, 5 बजे उठूं। तो 4 बजे चालू कर दे आज तै। ठीक है, तो तड़के तो 4 बजे उठ जाया करूंगी, थाने तो मेरे गेला रहना है, सब बतान। तू म्हारे कोन ब्याह रखी, तेरे गेल नहीं रवांगे तो और किसके गेल रवां? के काम कोनी करूं के? सवेरे लागूं, शाम ने नी 10 बजे, पूरी रात हो जाए। काम जद करना जाके सारे सो जे नी, जद सोऊं मैं। अर सवेरे उठदे फेर लाग जाऊं, मशीन तो हूं कोनी, ना मेरे लोगे हाड। तेरा कहने का मतलब यूं है कि हमें लेट तक पड़े रवां। तने एक बात बता दूं, तू जब उठ के चल है ना, उस टाइम तो ये एक एक छाबड़ी खा ले गारा की। कोई बात कोनी स्याणा, गलती होगी, बोलगी मैं। ईब कर दियो सारा काम, फिर चालूंगी खेत में। हाँ, खुड में रह्या कर, खुड तै बाहर लिकड़ेगी ना, तो चाम भी उतरेगा और तन्ने हंगा भी पड़ेगा। सही कहो, क्यों तो थारा दिमाग खराब करो, क्यों मैं अपना करूँ, काम तो करना ही है, करे जाऊंगी। दिहाड़ी लेऊंगी मैं, फ्री में कोन जा रही मैं। अरे आपां खेत में सां कोनी, उनके तो खुले डंके हो रहे हैं, बैठी रहेंगी डोला पे। फिर तम क्यों आए घर ने? मैं आ जांदी। मैं तो घर ने न्यू आया सूं, तू संभाल लिए खेत ने, और मन्ने इस म्हैस के गाहक बुला रखे हैं, जिसके रुपये सुथरे लाग जाएंगे ना, तो इसने बेच दूंगा। दो भैंस और निगाह में हैं, इसकी पूंजी में आ जाएंगी। दो भैंस और ल्याओगे? तो या बेच देंगे। फिर गेले खेत का काम, इतना कल्ली मैं किस तरह करूंगी? आगे ना ले। छोरी ब्याहवां नै किल्ले तो घणे सारे हों, काम करणा नी पड़ै म्हारी छोरी नै। आग लाण खातर पूछै मेरे। तौले तौले हाथ चला ले, बरकत कर ले ना हाथां में। इस तरह तक के बेरा पाटा, एक और तसला का चक्कर काटे ही तू एक एक गेड़े में चल जा रही हूँ। जिसा उठे नी, उसा करण लाग रही हूँ। तेरा हाथ कोन पाट रहा? मेरा हाथ का झटका लाग रहा है। ले मैं काट दूँ झटका तो। ना, ना, तू तोड़ ही देगा। तोड़ देगा। इसका बेल कोन घाली जानी, सारा दिन हांडेगी नुए। तोड़ी आ जे। ओ लिया कने, तने भी लेट करवाणी है के? के बात हो रही बाबू? जे खांसी हो तो गोली पाणी ले ले, क्यूकर लाग रहा खे, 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 खे? घर में ते के भुंडा कर दिया? ए बेटी, उठ तो ली तू। काल शीशी ल्या, दवा ल्या दे। के बेरा किमे आराम हो जा तो। किमे आराम ना होए, जे इतनी खांसी हो ना, उस घेर में जाकर पड़ जा, नीम के नीचे। ए, नीम के नीचे जी जागा, उठ्या जागा। सांसें कोन टिक रहे, दवाई ल्या दे तू मने। सांस बाबू तन्ने ना आंदा, हमने ना आंदा, उरे के भुंडाल कर रखा तेरे घर का। के हो रहा? क्यों दंगा लाण लाग रही? तो देखिए माँ, हालत देखिए एक बार। चाह तो धर दे, चाह जी चाल लगी ना किमे सांस आओ। वो दवाई ल्या दे मेरी। जाके ना मशीन लगा ले, लत्ते धो ले। पहले तो हाथ छोड़ मेरा। क्यों? चिप गया तेरा हाथ का हाथ मेरा? हाँ, हाथ मत लगाया कर मेरे। के बेरा कित कित हाथ धरे होंगे तेरे। ओहो, इन हाथां तो रोटी पोऊं, वो भी खास है। आई ठीक है। सो की नियड़ा। और के कहती, मशीन लगा ले। हाँ। मैं क्यों लगाऊंगी मशीन? तू लगा ले जाकर मशीन है। अच्छा, इब तेरी सलवार मैं धोऊंगी के? तो मैं मेरी सलवार धो लूंगी ना, तू धो ले अपने जाकर है। क्या तै? क्यों धो लूं? तू क्या खातर सै इस ढूंढ में? अरे जूत मैं तो मेरा, पाछा मेरा बजा लिए, दवाई ल्या दे। डट जा एक बे, ये मलंगनी तो टकर लेण दे एक बे, पाछे ल्या के दूंगी दवाई, शांति कर ले 2 मिनट। जब या मलंगनी अच्छी ना लागे थी तो क्यों लाई थी? जब तो ऐड बड़ी जीभ काढ रही थी कि मेरे छोरा का रिश्ता हो जा, रिश्ता हो जाए, इब रिश्ता हो गया तो जीण नहीं देंदी। अच्छा, झोटा के सिर पर के 8 किल्ले आ मेरा छोरा का बांडे, रिश्ता की लेण लाग रही थी, तो तेरा बाप और यो कोनी, इसे धर्म का, बोले मेरा दोस्त है और शरीफ छोरी सै, ज्यादा रिश्ता ले लिया था, भरम में ना रह जिए। जब लेणे लाग रही थी, तो क्यों झोली कर दी हांडे थी? कर ले ढंग के घर ते में रिश्ता। अच्छा, तू खुद ही कहण लाग रही, थारा घर ढंग का कोन्या। बस इसकी माथा में के फूट रही थी, जब मन्ने पहली देखण ले जा, तो जमा नहीं लियाऊं मेरे टिंगर का। रहण दे, तू भी गई थी, भूल गई दिखे। हाँ, वो तो इसने हाँ भर राखी थी, दोस्त दोस्त कह की ने। ना तेरे लखण तो सै कोनी ढूंढ मान जोगे। मेरा दिमाग मत खराब करे, अर जाके मैं सोऊं हूँ, अर लगा लिए मशीन, अर मेरे कपड़े रहण दे, अपना आप धो लूंगी मैं। अच्छा, सो सै, महारानी है क्या किते की तू? अर तेरा बाप ने नौकर भेज रखे सै आड़े। बस, बस ही वे। थारा रोला साउंड है इतना, मेरा जी बिगड़ जाए, वो दवाई ल्या दे तू। ल्याऊं सूं, कर ले आराम। माँ। अरे हाँ। तो तू उरा कहता बैठ गई बारणा में, रसोई के बारणा में बैठी है। तो इब घर तो बाहर कड़े जाऊं, न्यू बता, हार गई थी, मैं तो आड़े बैठ गई। कुर्सी ले ले फिर वा। प्रधानमंत्री वाली कुर्सी सै ना मन्ना मिलेगी। सब दिन धंधा का तो ओड़ कोनी। मेरे पे क्या तो लाल हो रही है, लाए रुपये पल्ला तो, ये संभाल ले। ये रुपये तो ठीक सै, तू न्यू बता। हाँ। थोड़ी बहुत वो बंदड़ी ने भी समझा दिया कर भाई, हैं? क्यों उसकी लगाम काढ राखी सै जमा ए तने? तो माँ तू रही समझाण आली, तू समझा दे, मैं किमे न्यारी समझाऊंगा? मैं तो समझा समझा तो ली छिक, ठीक सै, और जब मेरा हाथ उठ गया ना, फिर तू ए न्यू कहेगा, अक माँ, मन्ने ही बता दे रे। माँ, मैं किमे कोन कहंदा, तन्ने जुकर समझाणी आवे, न्यू समझा ले। अच्छा। हाँ। न्यू बता, वा क्यां काम का कोनी हाथ लगावे, के बात भाई, के बन रही सी? तन्ने के काम कही थी जो वा नाटगी, मन्ने बता लिया। वाह बेटा, या एक कसर रह रही थी। न्यू करे, उस आली चूड़ी तू पहर ले और काम कर फेर। माँ, मन्ने काम की पूछी है, अक के काम कही थी तन्ने, वो बता दे बस। तो कौन सा काम करे है, वो ही तो कहने लाग रही हूँ। क्यां का तो हाथ कोनी लगावे, कह दे उसे, न्यू कह दे तू कर ले। क्या हो गया माँ, क्यों जोर जोर तै बोलण लाग रहे हो? गाल में सुणन लाग रहे न्यू न्यू। हाँ, मेरा बोलेड़ा तो सुन जा सै। वा एक इसी सै, उसका तो मुंह का चेपी लाग रही, बेचारी गूंगी सै, बोले कोनी। बेरा नी इस घर का के हो रहा है, ओड़े तो वो लड़न लाग रहा था, घर आई हूँ तो ये लड़न लाग रहे हैं। वो क्या खातर लड़ता? क्या था? तावली तावली गोबर गेर ले, खेत में चलना है, और तन्ने के बात आवे है? ठीक है, गेरी जा गोबर। वा महाराणी रही बैठण नै, वा ए भतेरी आपणा तो। माँ, कर लेगी वा भी काम। सारी हाण का घर में कलेश अच्छा कोनी होंदा। कोई या तो शांति होण द्यो। हाँ ए। ये टिंगर क्यां ए करम के हों, तो यो दिन देखणा ए ना पड़े। वाह, कितनी सुथरी लागै है सुत्ती। भूत सूं मैं, न्यू चमकण लाग रही। के है, सोण भी ना देओ के? ओहो, नींद खराब कर दी के मन्नै? घणी गहरी नींद आ रही थी, है नी? हाँ, नींद आ रही थी। भतेरी सो ली। इब न्यू कर, सपने आली दुनिया में तै बाहर लिकड़ की अर बाहर चाल। मन्नै नींद आओ, थोड़ी बार और सोऊंगी मैं। थोड़ी बार और सोओगी? खुली आंखी में? तुमने मेरे थप्पड़ मारया। क्यां तै? ईब करूँ मेरे बाबू धोरै फोन। अरे ईब आओगा मेरे भाई। मिला, मिला, तेरे बाप धोरै फोन मिला पहला तो। धर फोन, धर फोन। के है? खड़ी आड़े तै। अरे ये चप्पल, चप्पल पर। तो के है न्यू, के है? क्यों धक्का कर रहा? मैं कोन जाऊँ। तू कोन जावे? ना जाऊँ। तेरे तो देवते भी जाएंगे। के है? नो। देवर, के करण लाग रहा तू? थप्पड़ क्यों मारण लाग रही हो रे? जूती काढूं। जूती काढूं की, मैं गलती भी करी होगी मन्नै। तेरी गलती बताऊंगा, चल आगे नो। नो। पूरा ये बर्तन दिखा है? दिखा है ये? ये तो धो राखे हैं। आँख खोल, खोल आँख। ठा यो गिलास, ठा, ठा ये। देख, धो रख्या है यो। देवर। हैं? मैं आपे धो लूंगी। भाभी, थोड़ी देर रुक जाओ। क्यां तै? तू क्यां तै धो लेगी? इसका हाथ कोन्या? मान ना, और ना होए की। अरे या बाल्टी में पाणी लिया पहला तो, चल। ना। फोड़ लाग रही सै। धरूं? के है? तावळे पाणी लिया पहला। देख ले, तेरे आगे कितनी बोलण लाग रही सै। मन्नै तो थापै के पिया। रुक जा माँ, सारे काम होंगे। देखूं सूं बेटा, कितने काम होंगे। थारा बस की कोनी किमे भी। ले, डूब जा इस पाणी में भी। डुबाऊं पाणी में, डुबाऊं के? बैठ उरे, बैठ, बैठ उरे। बैठूं तो। बैठ, नीचे बैठ। मांज ये बर्तन। तो मेरे तो बस इसमें एक कटोरी कटोरी है जिसमें चाय पी थी मैंने, और तो बर्तन कट्ठे ना करे। क्यां तै? ये तेरे बाप धर के गया था के? ये तो तेरी माँ बाबू ने कर राखे झूठे, तो मैं क्यों धोऊंगी इन्हें? मेरे माँ बाबू तेरे किमे कोन लागदे के, हैं? आगे होई की ना, ये बर्तन धो ले। सुन गई? थारा भी किमे बेरा कोन पटै। तावळे तो सिर पर बिठा ल्यो, तावळे तळै पटक द्यो। ये बात नी, आराम से भी केस कर, मारण की जरूरत कोनी इसकै। भाभी, इब कोई काम होण लाग रहा है ना, उसनै हो लेण द्यो। किमे ना, इन भांडां नै मैं रगड़ ल्यूंगी। ए, डट जा तू कमेरी, मैं कर लूंगी, मैं कर लूंगी। काम करण का हो कर लेने, हैं? खेत में जाणा उड़ै चली जा, और टिंगर आ गया ना, तेरी खाल तार लेगा। ठीक है माँ, जाओ। नीचे देख की, या मन्नै इनमें साबण है, अर चाह किमे लागी पागी ना, फिर तेरी गुद्दी नै और बढ़िया ढाळ तोड़ूंगा। अर माँ, ये बर्तन धो ले ना, अगला काम और बता दिए। अर ना करे, तो फिर मन्नै बताइए। कोई बात नहीं। ये नीचे नै देख ले इनमें, नू देख की ढंग से है। तन्नै मरवाया ना मेरा? तन्नै सिखाया नहीं हो? तन्नै सिखाया नहीं हो? तेरे लखणां नै मरवाया है और मारूंगी ना मुंह पे। तू के मारेगी? इब तू देख, तन्नै के दिखाऊंगी मैं। के दिखाओगी तू? जुलूस तो सिवा तो तन्नै किमे काढणा आंदा है कोनी। तन्नै सिखाया यो, ना तो इसके मुंह में जबान भी ना थी। अच्छा, इसनै बेरा कोनी क्याहें का, सिर पक्का अनाज खा है, सारा ज्ञान है घर में के होण लाग रहा है अर के ना। कितना एक काम करा लेगी तू मेरे पे, यो तो काल चल जाएगा, तन्नै रहणा तो उरै है, फिर तन्नै देखूंगी तू के करे के नहीं, अर मेरे पे करा ली फिर तू काम है। मेरी बात सुण, मैं तेरी माँ की उम्र की सूं, थम म्हारै जाम रहे हो, हम थारै नहीं। अर दूसरी बात, मन्नै सारे पैतरे आवैं काम करवाण के, अर मैं न्यू सोचूं हूँ, तू है इब्बे बाळक, सारा काम तेरे कंध्या पे गेर दिया ना, तो ये कंधे बळण लाग जाएंगे। बुड्ढी, घणी हवाबाजी खंडाण की जरूरत ना है। मन्नै भी एमए कर राखी है, मन्नै बेरा है किस तरह किसका इलाज करना है और किस हिसाब तै करना है। बेटी, तू पढ़ाई की कीड़ी सै, तन्नै देसी पैतरे कोन्या आवैं, अर तेरा फायदा इसे में है, इन भांड्यां नै रगड़ ले बस। तू धोण की बात करे है, मैं इनकै आग भी ना लगाऊं, धोणे तन्नै हैं, धो ले इब। या नू काबू ना होवै, इस खातर तो किमे और ए पैतरे अपनाणे पड़ेंगे। कोई बात ना बेटा, कै दिन चालेगी न्यू बच बच के काम तै। काम तो तन्ने ही करना पड़ेगा। मैं न्यू सोचूं थी घर में शांति रही जा, फिर तू चाहवै कोन्या। एक बार तो ये पीसे दे दूं इसके बाबू ने। चंपा, क्या हो गया है? क्या हो गया? बेरा नी माँ, जी कायल हो रे, उल्टी पड़े। उल्टी पड़े सै? किमे उल्टा सीधा तो ना खाया था? आज तो कुछ भी कोनी खाया, सवेरे ही खाली पेट हूँ, और दिन तो खा लेंदी मैं। खाली पेट सै? फिर न्यू करया कर, अपना ध्यान रख्या कर। आजकल इसा ए तो खाणा पीणा सै, हैं? और कोई बात नहीं, तू चिंता ना करे, वो टिंगर आ जा सै, उसने कह देंगी, तन्ने डॉक्टर के ले जाएगा, चेक करवा ल्यावैगा एक बारी। डॉक्टर के जाण की के जरूरत है माँ, आच्छी बावली बात करे, गर्मी लाग गई होगी। गर्मी? चल तू एक बात बता मन्ने, तेरा किमे खाट्टा खाण ने जी करे सै के? हाँ माँ, खाट्टा खाण का जी तो करे, फिर मन्ने डरदी ने ना बताया, कदे तू रोले करे। इसमें रोले की के बात सै? या तो खुशखबरी सै। तो ठीक है माँ, तेरे बेटा कोन्या मंगवा दिए इमली? कोई बात ना, मैं ल्या दूंगी तन्ने। अब वो आ जा ना, उसके सेती तू एक बार डॉक्टर के चली जाइए। क्यों, आजकल इसा ए तो खान पान हो रहा सै, निरा जहर सै, और इसे जामण आली हो रही सै खामखा ने। न्यू है तसल्ली सी हो जाएगी फिर मेरे भी, हाँ, बालक भी ठीक सै। ठीक है माँ, तू कहेगी उस तरियां ही कर लूंगी मैं तो। ठीक सै। और देखे, घणा बोझ बाझ भी ना ठाइए, वा कर लेगी किमे काम, उसका के हो रहा सै? माँ, इबे तो डॉक्टर के भी कोनी गए, उसने के परहेज बता दिए, काम करदे रहवांगे नी तो ठीक रहवांगे। ठीक सै तो कर लिए काम तो, न्यू कर, इब तो तू जाके आराम कर ले, मैं इतने तेरे खातर दुकान पर तै वे इमली ल्या दूं। ठीक है माँ, तावली ले आइए। ये आई मैं तो, चल। आज सारा टाइम लगवा दिया। टेम तो लग गया ही करे कोई काम हो तो। आ गए भाई? हाँ माँ। चलो। वो ठीक ठाक सै ना, के कही डॉक्टर ने? माँ, वो तो ठीक ठाक है, फिर डॉक्टर ने परहेज बताए। बेड रेस्ट है तेरा। नू कह दे नै, तू बैठ के सिर्फ एक्शन झाड़ेगी और नू बताओगी, ये मन्ने यो खाणा है, ये मन्ने यो पीणा है, बस। हाँ, हाँ बेबे, न्यू ए कहवे थी डॉक्टरनी। फिर कोई बात ना, डॉक्टर ने जिस तरह कही है ना, उस तरह ही रहिए तू। कोई बात ना बेबे, तू आराम कर, काचे काट, इस घर में बतेरे हैं काम करणिये, कर लेंगे। तेरे बाप ने नौकर भेज रखे आठ सात आड़ै काम करण खातर। तो तुम क्यों नौकरां तै कम हो? बेबे, कोई ना, काम तो मैं आपे कर लूंगी, कलेश ना मचाओ घर में। चाची राम राम। राम राम बेबे, आजा। ठीक सै बेबे? हाँ, ठीक है बेबे। कोई कोनी उरे, ना पल्ला करे भी। क्यों दुखी हो रही सै? उरे नै आ जा, दूर क्यों खड़ी होगी? हाय बेबे, ठीक सै तू? ए, मैं तो ठीक सूं। तू कित हांडे झोला नै ठाई, बावली बूची? बेबे, गाम में आ रही थी, सोचा तेरे तै मिल के चली जाऊं। ये ठीक करया बेबे, आगी तो। Our new बता, तेरी सासू ठीक सै के? हाँ चाची, सारे ठीक सै। अर तन्ने भी याद करे थी, तन्ने भी बुलावे थी। ये टेम सा लाग जाएगा ना, जिद आऊंगी, कोई बात नहीं। चंपा, ये चा पानी प्या दे इसने। आजा बेबे, चा बनाऊंगी तेरे खातर। अर तू चाल घेर में मेरे गेले, मैं तो उन खोल्यां नै जोहड़ पे ले जाऊंगी, अर तू ठाण ठूण सामर दिए इतने। अच्छा, मैं तो ना जाऊं। कदे राजी हो रही हूँ कि मैं काम करूंगी, बालक जामेगी वा और काम मैं करूंगी, पागल सूं के मैं? इसमें पागल वाली कौन सी बात है, घर का काम तो करेगी। एक तो इतनी ऊंची आवाज मत करे बात, आराम तै बोलूं तो आराम तै ही बोल। अच्छा, न्यू बता, तू मेरी सासू सै अक मैं तेरी सासू हूँ, आराम तै बोलना है। तू तो कितनी टाडण लाग रही, शर्म लिहाज तो सै कोनी तेरे। सासू तू मेरी है, मैं तेरी बहू हूँ, जब भी कहूँ आराम तै बात कर ले। कर राखी आराम तै बात, ठीक सै। जब बेटी बेटी कहा था काम कर दे ना, तो मन्ने बोलना ए ना पड़े। और सारी बागां हो ले, घणे ठिठोरे करण की जरूरत ना आड़ै। मैं ना जाऊं, बुरा मान चाहे भला मान। क्यों, खा बहुत ले सै गचड़े गचड़े। के बात, इब खाण में वो हो गया के? तू के चाहवे है कि मैं रोटी भी ना खाऊं इब? तू तो चाहवे नू के मैं मर जाऊं, घेटी में गूंठा दे दे मेरे। किते ना राम ठांदा तने, इस तरह निरभाग तै तो राम भी डरे सै। जमा ए शर्म लिहाज कोन्या। अरे न्यू बता, उस तै आराम बताया है डॉक्टर ने, जब तो तने कहंदी होंगी काम की, ना कुण से दिन तू किते नै थे तोड़ दिया। मेरे पे ना हो काम, कर लेगी। बालक वा जामेगी तो काम भी वाए करेगी, मैं किसे की नौकर ना लाग री। इसमें नौकर आली कौन सी बात सै? काल नै तेरे भी होंगे बालक, डट जा तू, और इसतै घणे परहेज दे देंगे। ए जा माँ, चल जा, जा। जा रही सूं मैं तो, फिर तू न्यू ना मानै। ठीक सै। के करवाओगी तू? घलवाणी पड़ेगी टिंगर पे। के करवाओगी तू? जान तै मरवाओगी? मरवा दे। पुंजड़ पड़वाओगी मेरा? पड़वा दे जा। किम्मे ना हो तेरा आणी जाणी। शर्म लिहाज तो सै कोनी सी, किम्मे कही जाओ बेशर्म नै। किम्मे कोनी तेरे पै आणी जाणी, तू चली जा उरे तै। मैं तो जा सूं, मन्नै तो धंधा पड़्या दिखै सै। सारा गोबर काट गेरया our new कोनी संभाल लिया। क्यां काम का सहारा कोनी, बस मेरे लिख राख्या है बुढ़ापा में ये सारा धंधा फूकणा। क्यों? कण लिख्या है तेरे? मन्नै लिख राख्या सै, कण लिख्या सै तेरे? अरे तो यो कुण सा तरीका सै? तेरे तै ना बणै था ना, तो टाल कर दे रे। हाथ लगाणा जरूरी था इसके? करै भी अर बरड़ावै भी तू। तो के करूँ, ना करूँ तो? सांझ नै फेर डांगर बांधणे हैं, जो ना ए संगवाऊंगी तो क्यूकर बांधूंगी ना डांगर ठाण पे? आग लागण दे, इस घर की आग ल्याण आली तू ही सै के? दो बहू भी आ रही सै, अर उस छोरे नै आण दे आज। मैं कहूंगा, ये लंगार नै बेच दियो, काम नहीं बणै तो थारे कने। बेच देगा वो तो, एक मिनट लावैगा। फेर न्यू लगा ले, सब दिन पतीली चढ़ी रह सै ना चाह की, फेर इसी चाह ना मिलै, मोल कै ल्यावांगे, वो कह्या करै, मोल ल्या अर तोल ल्या, अर आधा पाणी आवैगा उसमें, किते ना गोजे पियोगा फेर। अरे तो तैं सारी उम्र का ठेका ठा राख्या सै के, इब आपका आप संभालो, अर नहीं मैं तो है ना, बिना दूध की आली चाह प्याओगे ना, वा भी पी ल्यूंगा। इस रोला तै पंडा छोड़ो तमी। ये रोला तै पंडा कोनी छूटै, हैं? ना मैं भी न्यू आस देखूं थी, ले मेरे भी बहू आवैंगी, मन्नै भी आराम मिलेगा बुढ़ापे में, पर ना, यो धंधा करणा लिख राख्या सै मेरे भी। जब तू करणे लाग गई थी, तो च्यां च्यां करने की के जरूरत सै? न्यू दिखै करणा ही सै, तो चूं चां चुप कर ले। मैं ये करी जाऊं, हैं? तो क्यों टिंगर ब्याहे थे फिर, क्या खातर छड़दम तरवाया था यो? दुनिया कै बहू आ रही, फिर इन तो तले तले। अरे तो बहू इब तेरे बस की कोनी, और न्यू कहूं उस टिंगर नै बेच लेण दे, तो तू न्यू कह ना, नुकसान अपणा ए सै, नुकसान भी कोनी होण दे, और काम नै देख के भी रोवै तू। नुकसान की तो साची कहूँ, जै इन्नै बेच भी देगा ना, तो इनका के मोल उठेगा? आधा मोल जाएंगी भांग का भाड़े। तो इब न्यू कर स्याणी, बहू तो तेरे बस की कोनी, ल्या मैं घलवा के गिरवा दूं। हाँ, या एक कसर रह रही है। इब न्यू और कहवा दे, अक बुढ़ापे में गोबर गिरवावै सै। अच्छा, तामी न्यू कुहाण लाग रे, अरे दोनों टेम अण के घर ही जूत बाजै, वो कोनी दिखै तन्नै? इसतै अच्छा तो न्यू कह लेंगे, बूढ़ा गोबर गेरै सै, मैं तो घाल के गेर दूंगा। के है? मैं कोनी पकड़ती। और तेरा बाबू पकड़ेगा इसने? भाई। के है? पकड़े का खड़ा। और वो गोबर गेर। गोबर मैं तो ना गेरूं। फिर तू कर, तेरी माँ नै बुला ले, वा आके गेर देगी। मेरी माँ क्यों गेरेगी? और मेरी माँ गेरेगी? आगे ना। चल, चल। मैं ये भी होता खड़ा। के है? के है? सुनो, चल। मैं ना जाती। तेरे तो देवते भी जाएंगे। क्यों बाजे बाजे जाएंगे? काम करेंगे। कदी ना करूं। अरे क्या हो रहा है? मैं सही कहण लाग रहा हूँ माँ, मर मरा जाएगी मेरा हाथ है। समझा ले बाबू। बाबू के समझा ले, या नई नई आई नै, जिद तो सिर पर बिठा ली। जब जिद्दे काम कै लगावै नै, तो आज यो दिन कोनी देखणा था। तू मन्नै एकले नै के कहवै बाबू, जब तो या सब नै अच्छी लाग्या करदी, अर इसी किमे बात थी ना, मेरे तै किमे बताई। हफ्ते में दो दिन आया करदा, मन्नै सब किमे ठीक लाग्या करदा, अर इब बताई है तो मन्नै ले लिया एक्शन। या तेरी माँ की गलती सै, अण बात लकोई है। के बात लकोऊं? तो यो छोरा कहण लाग रहा, मन्नै किमे कोनी बताई। बालक सै, किमे ना कहियो इसनै। ए करदा। इब बुरा मानो जी भला मानो, मैं काम ना करूं, मैं झोला ठाऊंगी, अपणे घरां चल जाऊंगी। चली जा, यो राह पड़्या। हाँ, तो जाऊंगी। अगर मेरा बाप हो ना, तम सारा नचा दे, बेरा ही पाट जा तमने, के हाथ लगाणा के चीज होया करै। ए बेटी, तेरे बाप की के रीस करेगी? वो तो इतना बढ़िया आदमी था, जब वो जिंदा हुआ ना, तो इतनी बारे को लागणी थी, तेरी घेटी मोच दे रुआ की कदे का। बाबू, क्यों इतने बोलण लाग रहे हो? देखिए कितने गाल में आदमी खड़े। इसनै ना दिखै वा बात। Our new कर, ना ये काम करणा है तो अपणे न्यारे भांडे धर ले, कमाओ और खाओ, करके कोई कोनी देंदा। अरे रांड, सोच ले किमे, ये काम करिए, क्यों एक घर के दो घर करै सै तू? कोई दिक्कत कोनी, मैं नू भी सिर में ना रहना चाहती। किस किस तै न्यारी होगी? मेरे तै भी न्यारा होणा पड़ेगा। तामी थारला फैसला सुणा दिया हो तो मैं बोलूं किमे? बोल ले बाबू, कौन मुंह पकड़ा है तेरा? मेरी बात सुणे, आगे तो इस बहू पै हाथ ठा दिया है ना, तो तेरे लागेंगे ये बैंत, ठीक है? अर बेटी तू है ना, चिंता ना करै, तेरे तै जिसा बणै ना, उसा कर ले कर, तन्नै कोई काम की नहीं कहेगा। कोई कह तो मन्नै आके बताइए, फिर न्यारी होण की बात ना करै। मेरे घर ही एक एक गेट सै, दो गेट ना लगवाओ। मैं सूं तेरा बापू, मैं सुणूंगा तेरी सारी। मन्ने तो बेटी आला फर्ज ना निभाया कदे, लेकिन तमने इतना सब किमे होए बाद भी बाबू आला दर्जा दिया। किते ना किते मेरी ही गलती थी, अर वा गलती इब एहसास हो मेरे। बाबू, हो सके ना तो मन्ने माफ कर दियो। मैं आपने कदे भी गलती का मौका ना देऊं। अर जिस तरह तम सारे कहोगे, मैं उस तरह रहूंगी। बस मन्ने एक बार माफ कर दो। बेबे, परिवार एकजुट रहण में फायदा है, न्यारे पाटण में किमे कोन धरया। अर कोई तड़कै नै मुसीबत आ जे, जे आपां कट्ठे परिवार में रहवांगे नी, तो उन हालातां तै लड़ सकां। सही कहे बेबे, इब सारी बात समझ आगी मेरे। कोई ना, इब तो समझ में आगी तेरे। अर थम के देखण लाग रहे हो? म्हारी बहू तो मान गई सै, अर थम भी मान जियो। अर इसा कोई काम कोनी जो इंसान ना कर सकता। इन छोटी छोटी बातां पे लड़ाई ना करया करो। जब थम काम करण लागोगे ना, तो अपने आप बण जागा। अर जरूरी कोनी हो अक आंदे एक ए बहू पे बोझ गेर दे ना, धीरे धीरे सीख ले, तो ये लड़ाई कोनी हो घर में। अर बहुआं नै भी भाई छोटे बड्डे की इज्जत करनी चाहिए। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।